सारा ने, और आप सभी खुशहाल होंगे और होने चाहिए भाई। और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना, पूरे जुई गांव में या चीज़ फैलनी चाहिए, आसपास के गांव तक ये चीज़ जानी चाहिए, क्योंकि बहुत ही संवेदनशील मामला है भाई। बहुत घणा अपराध कर दिया मैंने, तो उसकी जानकारी सब न होनी चाहिए। कितना बड़ा जुल्म है। तो कल मैंने जो लाइव में बताया था जिस औरत के बारे में, उस औरत की मैं अभी और उसके धणी की मैं पूरी की पूरी हकीकत वो चीज़ें दिखा रही हूँ। और उसकी वीडियो है, वो आवाज़ म्यूट है और आवाज़ भी ओपन करके डालूँगी, ठीक है ना। लेकिन अब एक बार तेरी हरकत देख, जिस चीज़ को लेकर तू जो ये शब्द कह रही है ना कि मैं पंचायत में न्यू कह दूँगी, तेरे ऊपर ये इल्ज़ाम लगाऊँगी। इल्ज़ाम लगा सके है और कुछ नहीं, भौंक सके है कुत्ते की तरह कुतिया, और कुछ नहीं तेरे बस का। और देख, सब तै बड़ी बात तो डूब के मरण की बात सै, तेरे बारणै, तेरे घरां आके सारी चीज़ होगी। तेरा धणी तो तेरी मुट्ठी में तो था ए, फिर लिकड़ के कित गया? लिकड़ के कित गया तेरा खसम? ए डूब के मर ज्या, मेरी चौखट पे किसी पराई औरत की हिम्मत कोन्या, मर्द की ए हिम्मत कोन्या मेरी चौखट पै आण की, है ना? अर देखे, तेरा नामर्द आया था ना, अर धमकी दे था, थप्पड़ लाकर धक्के मार के बाहर काढ्या था। अर जो डोली पे खड़्या होकर जो धमकी दे था, वे एक बार स्यामी आके करके देख। इब तेरी गादड़ धमकी, तेरी इन घटिया प्रवृत्तियां तै कुछ ना होणा जाणा, ठीक सै नै? अर देखे, पंचायत कर, मैं तेरी पंचायत नै देखणा चाहूँ हूँ। अक तेरे पंचायती कौन कौन से हैं, इसे पंचायती कौन सैं जुई में, बेरा तो पाटै। अर एकली आऊँगी। अर देखे, पंचायत घर में, अक दादी राणी में, अक थाणे में, जित भी तू करे उड़ै ही सरपंच नै अर चाहे एक बै नंबर उस तै, चौकीदार तै मैसेज भेज दिए। अर देखे, जिस दिन तू उस दिन नाइयां के उस छोरे की माँ धोरै म्हारे घर की सीआईडी ले था ना, बार बार खंदा खंदा के 3-4 दिन, उस दिन रामकिशन की छोरी का ब्याह था, याद है के वे दिन? जो तू जिस चीज नै सर्च करे था, उसे नाई धोरै देकर रेल देवाऊंगी, चौकीदार धोरै, तेरी सलवार आली। आओ भाई, कदे औरां नै भी घणे की जा रही होंगे सूट सलवार सिमणे, के बेरा किस किस की नै धरी बैठा होगा सिरहाणे, हैं? ए, हांसी आवै मन्नै तेरी हरकत पै, तेरी सोच पै। तू के सोचे, तू इन्हें कह कर इन गंदी चीजां तै? अरे तन्नै जो ये गंदी गंदी हरकत है, ये बुलवा बुलवा पुष्पा तै तन्नै ये करवा के देख ली नै, उन चीजां तै कुछ दिन तो बहुत पीड़ा होया करती मन्नै इन शब्दां तै। इब तो बावली इसे हो हैं, जणु ब्याह आले गीत, ब्याह में वे सीठणे नहीं दिया करें। थारी हरकत अर पुष्पा की मन्नै भी सीठणे लाग्या करें। अर देखे, उन सीठण्यां का भी जवाब मिल लिया करे नै, हैं? अर हंस के, अर इब मैं तन्नै जवाब दे के मैं बताऊंगी कि एक औरत के चीज सै, अर तू कितनी टिगली करे है, कितनी हरकत करे है, तू रोज पाणी मारे दे इनकै, तू रोज के में बगा बगा मारे है, तेरी एक एक चीज सारी कैमरे में रिकॉर्ड हो ली है, अर सारी मैंने पेन ड्राइव में डाल दी है, पीछे तक की एक एक दिन की। अर देखे, आगा तेरा अर पीछा मेरा। अर देखे, तेरी पंचायत नै अर तेरी सारे पुलिस आले, तेरे राजनीतिक स्तर के जितने अच्छे संबंध थे ना, उन सारी चीजां नै देख के बताऊंगी। अर जितनी तन्नै अप्रोच जो कुछ भी लगाणा हो वो लगा लिए, कदे रह ज्या ना एफर्ट लगाण में, ठीक है ना, करिए। अर वे जब इस सब के स्यामी, ये सारी दुनिया के स्यामी तेरी हरकत आऊंगी ना, जो तू करे है बकवास, था तन्नै इस वीडियो में जो तुमने कही इसके अंदर, और तू फिर भीतर तेरे उसमें जाके, अरे उसमें तू जो वीडियो बनावै था, ए टू जेड सारी चीज रिकॉर्ड है मेरे धोरै, चिंता ना करे। तू तो इतनी काटै था क्लिप, किंघा न किंघा न तो रात करवा के करेगा था, पूरी की पूरी टाइम पीरियड की रिकॉर्डिंग है मेरे धोरै, ठीक है ना। और इब तेरी एक एक हरकत का मुंह तोड़ जवाब दूंगी तन्नै। और तू और जितना और कोई, मतलब तेरे दिमाग में खुरापात या तेरा कोई सगा संबंधी जो तन्नै इस तरह की गंदगी तेरे दिमाग में है, और जिन ते तू शेयर करे है, जिन ते ये चीज़ तू करे है, उन ते और घटिया घटिया एलिगेशन सोच लिए। तेरी खुली चुनौती है। इब तन्नै मैं बताऊंगी कि एक औरत तू एकली समझ के मतलब ये सारी चीज करके देख रहा के? अर के कहती तेरी लुगाई? अक भाई या तो 1-1.5 साल में तेरी छोरी ने भी लेके चली जागी, न्यू हो जागी। तो देखे तेरी लुगाई का लत्ता गेर दे मेरे खसम पे, डट जाएगी तेरे सब के सारी चीज थारे ही रह जाएंगी। वे भी तेरी सारी एक एक चीज गेरूंगी, और एक एक चीज समाज में, यही नहीं कोर्ट में भी यही शब्द होंगे। ध्यान रखिए तू, तेरी एक एक हरकत जितनी तने है ना, मतलब नामर्दगी ते 2 महीने से ऊपर होगी ये बात, तेरी हरकत ये करती आने तने। अर माणस की ढाल तू कई बार समझा लिया, कई बार समझा लिया। मैं तने न्यू कहूँ, अरे मैं तेरी जैसी या जिस औरतों से तेरा वास्ता पड़ा है, वो मेरे राह की भी नहीं है, मेरे पथ की भी नहीं है वो। उनके बराबर सोच के तू ना करे, वे तने और दो कौड़ी की, वे तने दबा दबा तने शोषण करे हर लोग का। मैं बहुत अलग हूँ, अर ये तू भी जाणे है, समझ गया? Our in ते न्यू सलवार न्यू दिखा, ते न्यू कहा था कि मैं को नहीं हो, तू या बात लिख के दे दे, मैं तने एक बार नहीं 1000 बार मैंने या बात दोहरा ली, तू या बात लिख के दे एक बार। अक मेरे घर रात ने जो तने शब्द कहे थे ना, वे लिख के दे, फिर आगे देख मैं बताऊंगी तने। तेरी दरिंदगी और तेरी घटियापन और जो तेरी धमकी दे है ना, सलवार सिराणे धरया तै लुगाई ना मिल लिया करे। सलवार तो बेरा ना कुण किसकी लगा लगा, और कुण डम्मी में बेरा ना कुण कुण पैर के उतर का आ जाए, हर की कुण कुण के करे है। और तेरी डम्मी या हरामजादी गए गुजरे कि ओए, तू के इसने न्यू न्यू करके दिखावे है। और तेरे में दम है ना, तो तेरे साले की एल्बम लेके आइए और वीडियो कैसेट लेके आइए और फिर पंचायत में न्यू दिखाइए, अक देख तेरी या दो कौड़ी की औरत मेरी उतरण पैर के और तेरे साले के ब्याह में क्यूकर नाचण लाग रही है। उड़े किस किस ते के कह के आई थी, और उड़े दो चार आंटी सी भुंडी भुंडी कही थी इसते, ठीक सै ने? और वे लेके और वे दिखाइए इस दुनिया ने, अक देख ये भी भोलू की बहू पहर रही सुमन, अक ये भी भोलू की बहू की पहर रही है, ये भी भोलू की बहू की। आड़े लत्ते सुक्या करते ने, बहुत घणे तने तार तार छिट्टा कसी तने, किते खून के छिट्टे, किते के पाया करते, किते के पाया करते। तने सब केम कर कर देख लिया, स्याणा सपटा तै इसी ओड़े तै तू सारा गू खा लिया, और तेरे बड़ में कोनी आई ना, और आगे भी ना हूँ। ठीक सै ने? और देखे, आगा तेरा पीछा, और पंचायत करके दिखाइए, तने मैं बताऊंगी, और तू करिए पंचायत, पंचायत में ही आऊंगी मैं। और तू ये सलवार, ये सारी चीज लेकर आइए। आड़े तो थोड़ा कम है, उड़े तने एक एक शब्द के 10-10 अर्थ बताऊंगी। ठीक सै ना? तने मैं बताऊंगी कि घटिया, गंदा, गंदी नाली का कीड़ा, तू किस लेवल का अर मैं किस लेवल की हूँ। अर एकली आऊंगी। और चाहे तू पुष्पा, महेंद्र, किसे ने भी तू तेरे धोरे खड़ा कर ले, कोई फर्क ना पड़ता, क्योंकि मैं किसी की लाइफ में या उसके पर्सनल रिलेटिव से मैं कभी भी किसी की लाइफ में नहीं झांकती। ये मेरी थॉट्स नहीं है, और ना ही मैं इंटरेस्ट करती तुम में। तुम मेरी लाइफ में इंटरेस्ट रखते हो, मेरे रिलेशन में तुम इंटरेस्ट रखते हो, मेरे में कोई खासियत है तभी तुम्हारा इतना इंटरेस्ट है उन चीज़ों को बिगाड़ने का। करिए यो काम, ठीक सै ना? फिर आगे तने जवाब दूंगी।